വിമുക്തസ്യവേഗേന മുക്വാ പുഷ്പാണി ചേ ദ്രുമാഃ അവശീര്യം തസലിലേ നിവൃത്താ സുഹൃദോ യഥാ ലഘുത്വേനോപപന്നം തത് വിചിത്രം സാഗരേ തത് ദ്രുമാണാം വിവിധം പുഷ്പം കപിവായു സമീരിതം താരാതിതമിവാകാശം പ്രബഭൗ സ മഹാർണവഃ പുഷ്പൗഘേണാനുബദ്ധേന നാനാവർണ്ണേന വാനരഃ ബഭ്രൂ മേഘൈവാകാശേ ഗുണവിഭൂഷിതഃ തസ്യ വേഗസമാധൂതൈഃ പുഷ്പൈഃ സ്തോയമദൃശ്യത താരാഭിരഭിരാമാഭിഃ ഉദിതാഭിരിവാംബരം തസ്യാംബരഗതൌ ബാഹൂ ദദൃശാതേ പ്രസാരിതൌ പർവതാഗ്രാത് വിനിഷ്ക്രാന്തൗ പഞ്ചാസ്യാവിവപന്നഗൗ പിബന്യവ ബഭ്രൂ ചാപി സോർമിമാലം മഹാർണവം പിപാസുരിവ ചാകാശം ദദൃശേ സ മഹാകപിഃ തസ്യ വിദ്യുത്പ്രഭാകാരേ വായുമാർഗാനുസാരിണഃ നയനേ വിപ്രകാശേ തേ പർവതസ്ഥാവിവാനലൗ തിങ്കേ തിങ്കാക്ഷമുഖ്യസ്യ ബൃഹതീ പരിമണ്ഡലേ ചക്ഷുഷീ സംപ്രകാശേ തേ ചന്ദ്രസൂര്യാവിവോദിതൗ മുഖം നാസികയാ തസ്യ താമ്രയാ താമ്രമാബഭൗ സംഖ്യയാ സമഭിസ്പൃഷ്ടം യഥാ തത് സൂര്യമണ്ഡലം ലാംഗൂലം ച സമാവിദ്ധം പ്ലവമാനസ്യ ശോഭതേ അംബരേ വായുപുത്രസ്യ ശക്രധ്വജൈവോച്ഛ്രിതഃ ലാംഗൂലചക്രേണ മഹാന് ശുക്ലദംഷ്ട്രോനിലാത്മജഃ വ്യരോചതമഹാപ്രാജ്ഞഃ പരിവേശീവ ഭാസ്കരഃ സ്നിഗ്ധേശേനാഭിതാമ്രേണ പ്രരാജസ മഹാകപിഃ മഹതാദാരിതേനേവ ഗിരിഞ്ജൈരികധാതുനാ സത്യവാനരസിംഹസ്യ പ്ലവമാനസ്യ സാഗരം കക്ഷാന്തരഗതോ വായുഃ ജീമൂതൈവ ഗർജ്ജതി ഹേ യഥാ നിപതത്യുൽക്കാസ്ത്യുത്തരാന്താദ് വിനിസ്രുതാ ദൃശ്യതേ സാനുബന്ധാ ച തഥാ സകപികുഞ്ജരഃ പതത് പതംഗസംക്രാതോ വ്യായതശുശുഭേ കപിഃ പ്രവൃദ്ധൈവ മാതംഗഃ കക്ഷ്യയാ ബദ്ധ്യമാനയാ ഉപരിഷ്ടാച്ഛരീരേണ ഛായയാ ചാവഗാഢയാ സാഗരേ മാരുതാവിഷ്ടാനൗരിവാസീ തദാ കപിഃ യം യം ദേശം സമുദ്രസ്യ ജഗാമസ മഹാകപിഃ സ തസ്യോർവേഗേന സോന്മാദൈവ ലക്ഷ്യതേ സാഗരസ്യോർമിജാലാനാം പുരഹാ ശൈലവർഷ്മണാം അഭിഘ്നം സ്തു മഹാവേഗഃ പുപ്ലുവേ സ മഹാകപിഃ കപിവാതശ്ച ബലവാൻ മേഘവാതശ്ച നിസ്രുതഃ സാഗരം ഭീമനിർഘോഷം കമ്പയാമാസ ദുർഭൃശം വികർഷന്നൂർമിജാലാനി ബൃഹന്തി ലവണാംഭസി പുപ്ലുവേ കപിശാർദൂലോ വികിരന്നിവരോദസീ മേരുമന്തരസങ്കാശാന് ഉദ്ധതാന് സ മഹാർണവേ അതിക്രാമൻ മഹാവേഗഃ തരംഗാന് ഗണയന്നിവ തസ്യ വേഗസമുദ്ധൂതം ജലം സജലദം തദാ അംബരസ്ഥം വിബഭ്രാജ
शारदाभ्यमिवाततम् तिमिन क्रजशा कूर्मा दृश्यन्ते विवृताः सदा वस्त्रापकर्षणेनैव शरीराणि शरीरिणाम् प्लवमानम् समीक्ष्याथ भुजङ्गाः सागरालयाः व्योम्नि तम् कपिशार्दूलम् सुपर्णैति मे निरे दशयोजनविस्तीर्णा त्रिंशद्योजनमायता छायावानरसिंहस्य जले चरुतराभवत् श्वेताभ्रघनराजीव वायुपुत्रानुगामिनी तस्य सा शुशुभे छाया विततालवणाम्भसि शुशुभे स महातेजा महाकायो महाकपिः वायुमार्गे निरालम्बे पक्षवानिव पर्वतः येनासौ याति बलवान् वेगेन कपिकुञ्जरः तेन मार्गेण सहसा द्रोणीकृतैवार्णवः आपाते पक्षिसङ्घानाम् पक्षिराजैव व्रजन् हनुमान्मेघजालानि प्रकर्षन् मारुतो यथा पाण्डुरारुणवर्णानि नीलमाञ्जिष्ठकानि च कपिनाकृष्यमाणानि महाभ्राणि च काशिरे प्रविशन्नभ्रजालानि निष्पतंश्च पुनः पुनः प्रच्छन्नश्च प्रकाशश्च चन्द्रमा इव लक्ष्यते प्लवमानम् तु तम् दृष्ट्वा प्लवङ्गम् त्वरितम् तदा ववर्षुः पुष्पवर्षाणि देवगन्धर्वदानवाः तताप न हि तम् सूर्य प्लवन्तम् वानरोत्तमम् शिशेवे च तदा वायू रामकार्यार्थसिद्धये ऋषयस्तुष्टुभुश्चैनम् प्लवमानम् विहाय सा जगुश्च देवगन्धर्वाः प्रशंसन्तो महौजसम् नागाश्चतुष्टुवर्यक्षा रक्षान्ति विबुधाः खगाः प्रेक्ष्य सर्वे कपिवरम् सहसा विगतक्लमम् तस्मिन् प्लवगशार्दूले प्लवमाने हनूमति इक्ष्वाकुकुलमानार्थी चिन्तयामास सागरः साहाय्यम् वानरेन्द्रस्य यदि नाहम् हनूमतः करिष्यामि भविष्यामि सर्ववाच्यो विवक्षताम् अहमिक्ष्वाकुनाथेन सगरेण विवर्धितः इक्ष्वाकुसचिवश्चायन्मावसीदितुमर्हति तथा मया विधातव्यम् विश्रमेत यथा कपिः शेषम् च मयि विश्रान्तः सुखेनातितरिष्यति इति कृत्वा मतिम् साध्वीम् समुद्रच्छन्नमम्भसि हिरण्यनाभम् मैनाकम् उवाच गिरिसत्तमम् त्वमिहासुरसङ्घानाम् पातालतलवासिनाम् देवराज्ञा गिरिश्रेष्ठपरिघः सन्निवेशितः त्वमेषाम् जातवीर्याणाम् पुनरेवोत्पतिष्यताम् पातालस्याप्रमेयस्य द्वारमावृत्य तिष्ठसि हिर्यगूर्ध्वमधश्चैव शक्तिस्ते शैलवर्धितुम् तस्मात् सन्तोदयामि त्वाम् उत्तिष्ठ
तीर्थगिरिसत्तम स एष कपिशान्दूलः त्वामुपर्येति वीर्यवान् हनुमान् रामकार्यार्थम् भीमकर्मा क्षमाप्लुतः अस्य साह्यम् मया कार्यम् इक्ष्वाकुकुलवर्तिनः मम हि इक्ष्वाकवः पूज्याः परम् पूज्यतमास्तव कुरु साहिव्यमस्माकम् ननः कार्यमतिक्रमे कर्तव्यमकृतम् कार्यम् सताम् मन्युमुदीरयेत् सलिलारूर्ध्वमुत्तिष्ठ तिष्ठत्वेषकपिस्त्वयि अस्माकमतिथिश्चैव पूज्यश्च प्लवताम्बरः चामीकरमहानाभदेवगन्धर्वसेवित हनुमांस्त्वयि विश्रान्तः ततश्चेषम् गमिष्यति स एष कपिशार्दूलः त्वामुपर्येति वीर्यवान् काकुत्स्थस्यानृशंस्यम् च मैथिल्याश्च विवासनम् श्रमम् च प्लवगेन्द्रस्य समीक्ष्योत्थातुमर्हसि हिरण्यनाभो मैनाको निशम्यलवणाम्भसः उत्पपातजलात् पूर्णम् महाद्रुमलतायुतः